अब बाबू कैसे पूजाई होई माई के, कैसे आरती होई बाबू? अरे हे परतु बाबू, हे परतु बाबू, अरे अखिलेश भैया लगे फोन कर जा, कैसे जनरेटर की व्यवस्था करें और राकेश टेंट हाउस यहाँ से जा बाबू जल्दी। अरे जल्दी बाबू कहा कट गई बिजली अन्हार भइल बा। अच्छा मैया जी के सोना पंडाल भइल बा। त का करी जान दे दी ए कट गई बिजली अन्हार भइल बा। मैया जी के सोना पंडाल भइल बा। जरने डरे भाई मगा दाना हो, जरने डरे भाई मगा दाना हो। ललटनी जरा के पूजा कहलन हो, हरे ढेबरी जरा के पूजा कहलन हो। अरे बाबू हाय ढेबरी जरा से उजाला हो जाए माई के पंडाल। अरे का है अखिलेश भैया जा मर्दवा तोरे राते हुए हाय पंडित बाबा नरवे पता नहीं कवन मंत्र पढ़ा था ना, हाय जजमान जी का चढ़ावा था हमने तो नहीं समझ में आवत बाबू। काहे व्यवस्था न पहले से कैला, माई के आरती में देरी लगैला। तो तू ही पागल हो बाबू। हाय हाय काकारी पैसा के परेशानी, बाला के डाउन जानले माता रानी। भाई कवनो उपाया लगा दानो, भाई कवनो उपाया लगा दानो। ललटनी जरा के पूजा कहलन हो, मोमबत्ती जरा के पूजा कहलन हो। अब दूसर उपाय ना है बाबा हमरे लगे, हौहा ललटेन धैल बा, हौहा माटी के तेल धैल बा, आ ललटेन जराला माई के आरती कला। एहू पे मैया खुश हो जाइए। का कहता हो अखिलेश भैया ठीक बा ना? कहले अखिलेश आ दीपक किसान, माई के भजन गई है सोनू सरगम। अरे वो सब तो ठीक है लेकिन लाइनियत चाहिए। बाजार नेता के न व्यवस्था, कट गई लाइट सूझे न रस्ता। ए भाई सर्विस के जल्दी बुला दाना, तनी सर्विस के जल्दी बुला दाना। ललटनी जरा के पूजा कहलन हो, मोमबत्ती जरा के पूजा कहलन हो। Presented by Ayush Music Studio, Campiergंज।